आंबर टांकू गछरे ए काकर पड़ी गेला की कोन हला आंबर टांकू नाही पिलार नन्ना तमे पिलर मा हेइछ की दून की देखिला का जना पड़ियो कहला का जना पड़ियो हां एडी के आस्तिला की गोटे गौड़ पिला आस्तिला कोन कहला कहला होय हे मास्टे मु से दौड़िया पड़ा से मंदिर तळे गाई रखिची हां हां तमे मोर स्त्री मु तुम स्त्री आ मने मने खजा खाउ न ए बुझवाडा भूल हेइची से कहला मो स्त्री को लागी की हां हां माई तो अंडरा लोक भितर काढले मु जानि परिबी जानि परिबो नै मते से कहबार हां से धुलिया पड़ा चांदपुर मझी रे हां से पड़िया रे गाई रखिची खुरुना धरि के आसे बोलिबो अच्छा अच्छा मु आसिला कोर जाइथियो जानछ ना कोर जाइथियो बोरिया चांदपुर ठेपु फुटका मारिया पळैथियो हेला हेला एले छ तो स्वामी रे लक्षण ना कहले नु ता लक्षण कहले कुळ कुला ज गौड़ कुळ 22 तालुका कुळ धरिबे टे कहलो जानि बोले ए रास्ता रे जीबी ना डाकी डाकी गले पाइबु पाइले फुकुता आइ जी भेटबु माई धुलिया पड़ा गाँ रे 9टा गोली बोरिया को गोली रे पई जाइथियो जा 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 होय क्वार गलो ए खाइबास मा बोरिया को गात्र पईची ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते कहार एडे उदिया ग कहार एडे गारी मा रई जलुछि ग गौडणी बोली मते रांधिली माउस तुण पकेइली अडे नुण ग पकेइली अडे नुण रांधिली मांस तुण पकेइली अडे नुण पकेइली अडे नुण अलणा होइछि बोली ग अलणा होइछि बोली सासु मारुछि ग गौडणी मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते मते किंबा कलोलोडा गौड बुढा गो मते किंबा कलोलोडा उडा बुडा गो मते किंबा कलोलोडा उडा बुडा गो मते किंबा कलोलोडा घरे तो गणा नाही ग एडे चंदरा की पाई ग एडे चंदरा की पाई अरे तहु गाना नाई गएरे तंदरा की पाई गएरे तंदरा की पाई मोर मुंड को तो मिलु नाही तेलो की जड़ा गो मते किंबा कलोलोडा हां उडा बुडा गो मते की पाई कलोलोडा उडा बुडा गो मते की पाई कलोलोडा अरे मास्टे पिंदिया कन्ना नाही मुंड को तेलो की जड़ा मिलनी बोरोगिया रो टाण टाण कथा अच्छा एठे सी मोर ओडा कथा कहला की मु आम गाँ न्याय सरपंच थिली हाँ एबे वार्ड मेंबर कले ये माको 20 वर्ष तले लागी लागी बोरिया को मेंबर रे उठैतिले जे दांडरे मीटिंग पळे बोरिया बाडिया रे खट सुई पड़ची अंडरा मीटिंग ले डर ग माइकिना मीटिंग ले बोरिया पेली पइजे न डाकिले हेले रसी को कहिताडी पाइছো मा बोरिया रे जगुण मुगतुण एले छ ए कुंडी रे कोन आनछु कुंडीडा का बड़ भीतर किछ नाही खाली भात खाली भात भात तो रंधा हेला ग तुण किछि नथिला ग तुण किछि नथिला तो कहो रंधा हैला तुण को किछि नथिला तुण को किछि नथिला भात रांधली तरकारी किछि हेले नाही एले छ चांदपुरे परिवा भासुची हाँ भासिले के बोरिया रे पैसा नाही गडगडा बोरिया रा खाली हेले परिवा पई कोठी गलु हाँ हो पूरा धनी पिला डाबा डाबा तेल रखिছি कि खाली डाबा कि डाबा ढाबा ताकुआ खजणा हेले परिवा पई कोठी गलु संसार कोठु आलु संसार कोठु आलु परिवा पई मु ना हाँ। ए धुलिया पड़ा रे मागी चलाई दिली काठु मो अजित घर आनिली ग अजित घर आनिली
ମୂଳା ଦି ବିଡ଼ା ଗୋ ମତେ କି ପାଗଳ ଲୋଡ଼ା ମୁଁ ଅଜିତ ଘରୁ ଆଣିଲି ଗୋ ଅଜିତ ଘରୁ ଆଣିଲି ମୂଳା ଦି ବିଡ଼ା ଗୋ ମତେ କି ପାଗଳ ଲୋଡ଼ା ଆମର ସେ ଅଜିତ ଭାଇ ନାଇଁ କି ଯାର ପାଲା କରୁଛନ୍ତି ହଁ। ତାଙ୍କ ଘରୁ ଗଲି ତାଙ୍କର ମୂଳା ଆଣିକି ପାଣି ଦି ଢାଳ ଦେଖି ଭଜା କରିଦେଲି ହେଲେ ବଢିଆ ଟାଙ୍କୁଳା ଫୁଟେଇ ଖାଇବ ସେ ମୂଳାଟା କୋଉଠି ରହିଲା ମାସିଟା ପାଣ୍ଡିରି ମୂଳାକ ହାତ ଦଉ ଦଉ ପଡି ଯାଉଛି ହଁ ହଁ ହେଲେ ମୂଳା ଆଣିକିରି ଭଜା କଲୁ ପାଣି ଦି ଢାଳ ଦେଖି ଭଜା କରିଦେଲି ବଢିଆ ଟାଙ୍କୁଳା ଫୁଟେଇ ଖାଇବ ହେ, ଭଜା କରନ୍ତିନି କି ରାଇ ରାଇ କରନ୍ତିଲ ନା ରାଇ ହେଲେ ଗାଈ ମାରିଦବ ଦେଖିକି ବଢିଆ ଘରେ ଚୁଲି ମୁଣ୍ଡେ ବିଲେ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛି ରାଇ କେତାଉରି ହେଲା ଆଉ କଣ ରାଞ୍ଚୁ ଯାଉ କିପରି? ତ ବସିଥିଲା ଗଜାଳ କିଛି ନଥିଲା ଗଜାଳ କିଛି ନଥିଲା ଆଉ ତହୁ ବସିଥିଲା ଜାଳକୁ କିଛି ନଥିଲା ଜାଳକୁ କିଛି ନଥିଲା ଯାଉ ପାଣି ବସେଇଦେଲି ଜାଳକୁ କିଛି ନାହିଁ ତମେ ଜାଣିଥିବ ମୋଦି ସରକାର ଗ୍ୟାସ ପୁରେଇଲା ଏବେ ମୋହନ ମାଝି ପୁରଉନି ତମର ବିପିଏଲ ନାହିଁ ମା ବିପିଏଲ ବୋଡିଗାର ମୁଳେଗିରି କାଟି ଦେଇଛନ୍ତି ଗୁତର ଠିକ ନାହିଁ ଫିଙ୍ଗର ପିଣ୍ଡୁ ଆଉନି ଓହୋ ବୋଡିଗାର ଟିପ ଛିଡି ଯାଇଛି ଗୋ ଠେଙ୍ଗା ଧରି ଧରି ହେଲେ କାଠ ପାଇଁ କୋଉଠି ଗଲୁ ମୁଁ ମାଗି ଚଳେଇ ଦେଲି କାଠୁ ମୁଁ ନା ହଁ। ମୁଁ ପ୍ରଶାନ୍ତ ଘର ଆଣିଲି ଗୋ ପ୍ରଶାନ୍ତ ଘର ଆଣିଲି ମାଣ୍ଡିଆ ନଡା ଗୋ ମତେ କିମ୍ବା ଖଲ ମୁଁ ପ୍ରଶାନ୍ତ ଘରୁ ଆଣିଲି ଗୋ ପ୍ରଶାନ୍ତ ଘରୁ ଆଣିଲି ମାଣ୍ଡିଆ ନଡ଼ା ଗୋ ମତେ କି ପାଗଳ ଲୋଡ଼ା ହେ ମାଷ୍ଟେ ଆମର ସେ ପ୍ରଶାନ୍ତ ଭାଇ ନାଇଁ କି ହଁ। ତାଙ୍କ ଘରୁ ଗଲି କାଠ ମାଗିଲୁ ମାଣ୍ଡିଆ ନଡା ଦେଇଦେଲେ ସେ ମାଣ୍ଡିଆ ନଡ଼ା କୋଉଠି ଲୋ ମା ମା ସେଟା ପଦମପୁର ମାଣ୍ଡିଆ ନଡା ଗ ପିଲାକୁ ଧରିକି ଆଇଲା କୋଠା ମଣ୍ଡାରେ ଯୁଗାଡରେ ଆଇଛି ହେଲେ ପଦମପୁରର ମାଣ୍ଡିଆ ନଡ଼ା ହଁ ମା ଢେପ ବିଲାର ମାଣ୍ଡିଆ ନଡା ନିଆଁ ଧାଉ ଧାଉ ହେଇଥିବ ମା 8 ଦିନ ବନ୍ଦେ ନିଆଁ ରହିବ ଅଙ୍ଗାର ବାହାରି ଲୁରାରକୁ ଦେଇଛି ଦା ପଜିଆକୁ ଧାନ ପେ ହେଇଯିବ ତାପରେ କଣ ରାନ୍ଧିଲୁ କାଞ୍ଜି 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 କି ତ ମନ ହେଲା ଗ ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା ଗ ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା କାଞ୍ଜି ତ ମନ ହେଲା ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା କାଞ୍ଜି କି ମନ ହେଲେ କଣ ବ ଖୁଦ କଞ୍ଚି କିଛି ହେଲେ ନାହିଁ ସଂସାରୀ ପିଲା କେଡେ କେଡେ କଥା କହୁଥିଲା ଖୁଦ କଞ୍ଚି ହେଲେ ନାହିଁ କିଛି ହେଲେ ନାହିଁ ହେଲେ କାହାଠୁ ମାଗିଥିବୁ ଆଁ ତତେ ଜେଲ ମା ଦେଇଥିବ ଝିଅ ପିଲା ବେଲେ ସମସ୍ତେ ଦେବା ଖା ନା ତୁ ଝିଅ ଅଲଗା ତୁ ଝିଅ ଅଲଗା ହଁ ତୁ ଯାହା ଘର ହେଲେ ପଇଲେ ତତେ ଦେଇଦେବେ ମୁଁ ମାଗି ଚଳେଇ ଦେଲି କାହାଠୁ ମାଗିଲୁ ମୁଁ ଟୁନା ଘରରୁ ଆଣିଲି ଗ ଟୁନା ଘରରୁ ଆଣିଲି ଖୁଦ ଦିଅଣା ଗୋ ମତେ କିମ୍ବା କଲ ଟୁନା ଘରୁ ଆଣିଲି ଗୋ ଟୁନା ଘରୁ ଆଣିଲି ଖୁଦ ଦିଅଣା ଗୋ ମତେ କି ପାଗଳ ଲୋଡ଼ା ଆମର ସେ ଟୁନା ଭାଇ ନାଇଁ କି ହଁ। ମା ସିଏ ଝିଅ ପିଲା ବେଲେ ଅଡା ଉଡେଇ ଦବ ଗ ବେଲୁଡୁ ତ ଖଳା ଶିବିରୁ ଖୁଦ ଆଣିଥିଲେ ଗୁଟେଇଲେ ମୁଣ୍ଡି ନାହିଁ ତାଙ୍କେ- ହେ କୁଆଡେ ଗଲ ଏ ଖାଇବା ଆସ ମା ବୋଡିକି ଡରେଇ ଦେଲା ଲୋ ମା ଡରିଗଲୁ ଆବକା ତ ବାବକା ଛୁଆ। ଦାନ୍ତ ଭାଙ୍ଗିଦେବି ଏ ତୁ ତ ତବ କୁଥ ବୋଲ ମୁଁ ସାଡେ ଅନଉଥିଲି ବୋଡିକି ଆମର ପଛାଣେ ଲେଖିନି ମାରିଦେଲୁ ଆକେଦି ମାରିବି ତତେ ମତେ କହିକି ଆଗାଡେ ମାଇଲୁନୁ ତତେ କୁ આગળ મારી તને ભાંગીદેવી બીજી ફોટેજ મારબી તું મેથી મારબી મારબી ખા તું মা ବୋଡିକି ଉଠେଇଲେ ମାରିବା କା ବୋଲছিল ମା ମା। ହେ ଘୁଟୁଣା ଲେ ପଛ କଥା ହେବ ગુલે બાનો ମୁଁ ଲେ ପାରିବିନି ମାଇପો ବାଉଳି ଯୋଉ ବୋଡିକିଆ ବେଳୁଠୁ ମାଇପା କାହୁଛି ମାଇପો ଆଉ କାହାର ଅଛି କି ରେ ମାଇପ କିଏ ଜାଣିଲୁ କିଏ? ବେଲୁଡୁ ଖାଲି ମାଇପ ମାଇପ ପାସୁଛି ବୋଲଛୁ କି ରେ କିଏ ତୋର ମାଇପଳ ନାହିଁ ହଁ ପାନ ପତ୍ର ହଁ ମା ମୋର ମାଇପା ଗୁଟେ ଦାଡର ଖୁଡା ଏ ବଢା ବେଲେ ବଡ ହାତୀରେ କାହାର କହିବେ ତୋରା ରାଜାର କହିବେ ହଁ ମୋର ଭାଇ କେ ରୁଟୁ ମୋଇଲି କହିବେ ନା ଆଉ ଛାଡ ଦେ। ଆ ତୋଇଲି କହିବି କି ତାଲା ଆ ତୋର ବାପା ସବୁଠି ନଦୀ ଲେକି ଯାଉଛି ତୋର ବାପା ସବୁ ନଦୀ ଲେକି ଯାଉଛି ଏ ଟେଷ୍ଟ କରୁଛି କି ରେ এই লো হ্যাঁ আজু তো সাতলা গাই মারি ভুকা পড়ছি আর তুই ঘরে কি করতুলু ঘরে শুই পড়িলি দাদি খাই মরলু মা ବୋଡିକିଆ ଲାଙ୍ଗଡରେ ଠିଆ ହଉଛି ଗ হেরি ঘরে কি করলু মত কইবে গুটা খাইবি না গুটা ধরি যা যা তুর মা তুর মা ହଏ ମାଷ୍ଟେ ଖାଇ ଦେଇକି ମନ୍ଦା ପଳେଇ ଯାଉଛି ସାର ତ ନଅଟା ପିଲା কলো কলো
ବୋଡିଆ ବେଳେ ଗୋଟେ 3 6 9 ମାର ଦେଇଛୁ କି କଲ କଲ ବୋଲଛୁ ଯେ କଲ କହ ଖାଇ ଦେଇକି ମନ୍ଦା ପଳେଇ ଯାଉଛି ସାର ତ 9ଟା ପିଲା ସକାଳୁ ଉଠିଲି ବାସନ ମାଜିଲି ପିଲା ହଗିଲା ମୁତିଲା ସବୁ ଯାକ ରାନ୍ଧିଲି ବୋଡିଆ ପାଞ୍ଚ ଖାଇବ ଏରେ ଡାଙ୍ଗ ଖାମ ଭିଟାମିନ ଅଛି ରେ ଦେହଟା ବାହାରିବ ଖାଇଦେ ଆଣିଛୁ ତ ଆଉ ଭଲ ଜିନିଷ ମା ଥୁପୁଛ କଣ ଖା তোর মা এই লয় তু খা তো দে ভারিও তু খালো তো দে ভারিও খালো তু খালো কি পিলা হকবে তো যাইছ বলো ନାଇଁ ସେ ସବୁ ପଛିଲି ତମେ ରାନ୍ଧିକି ଆଣିଛି আর কলে মু জানিবি না সা মত কইছ হকবে তো যাইছি কলে জানিবি না এ খাম সন্তোষ ভাই না নমস্কার ভাই না নমস্কার বলো বাবা গাইলি ভাই বড় মনে পাউছি না କାହାକୁ ଦେଖଉଛୁ এ সন্তোষ ভাই না কো ସନ୍ତୋଷକୁ ହଁ। ମା ଦେଖ ସେ ବୋଡିଆ 150 ଟା ହବ କିନ୍ତୁ ନେଇ ଦେଖେଇ ଦଉଛି বড়ুয়া 10 কিলো ନାଇଁ 150 ହେବେ এটা ছুঁই দেবে কি ইমা ছুঁই দেবেনি কি ছুঁই দেবে ইমা ধান রাশি গুলা লেখারে পেলি পুড়াইবে গুলা লোক 150 নাই গো ଆମର তেলি কাম্পକୁ ନା 150 ଆଉ ହଁ। ইমা তাকে গুলা লোক 150 ভাইবো পেলা পেলি কি পড়ুছতি পড়ে যাউছি হ্যাঁ। পড়ে যাউছি না হ্যাঁ নাই বাবা জোয়ার বলো বাবা গাইলি পুত্রা বড় মনে পাউছি গো বাবা মাইপলা মাইপগো মা নাইক বাবা মন পাইবারো অনেক বইছতি এইলো হ্যাঁ মতে ভোক হউতলা হ্যাঁ ততে দেখি পুরা পেট পুড়ি গেলা লো রইকি পড়াউথু আ ভলাইছু দেখি পচানু সাতনা দেখিଥିଲି মোড়িয়া সুলেলা দুচি এ তমরা উপড়িয়াକୁ ଯାଇଥିଲି লোক সহ তো লাগি যায় গাউরি ନାଇଁ ନାଇଁ ମୋର ପଛରୁଆ ଯାଏ ধান ভাবনি ଥଣ୍ଡା କାକର ପଡି ଗଲା ଆ ପିଲା କ ମରା ଭଲାଇଛି ତି କଣ ପିଲା ଦେଖ ବୋଡିଆ ଘରକୁ ଆयो ନାଇଁ ପିଲା କଥା କଣ ପଚାରଛୁ ଦାନ୍ତ ଭାଗି ଦେବି ଘରକୁ ଆଇବି ଯେ ସେ ଗାଈ ତ ବାପା ବୋଲ ତ ଭାଇ ମାର ବୋଲ হ্যাঁ? ଗାଈ গাই হ্যাঁ। গাই না হ্যাঁ। অজিতর মঝি ঘরে বাইন্দে ডভার আড়ু লুকাই দিবে দাঁড়ে সই পড়িবে বাইরের পিড়ি কো ঘরে দেবে বাহ মাই পলে মাই পতি পিলা ভাল ভাই না পিলা ভাল কি হবো দিনস জাগর তো নাই আও হ্যাঁ বাঁটি দউছি দিনস জাগর তো নাই ବୋଡିଆ ଜିନିଷ ଜାଗର ତ ଅଛି ସୁବିଧା ହଉନି সুবিধা হউনি আ বড় বড় আমার কি করছিল ବଡଡା ନୂଆପଡା କଲେଜ ଯାଉଛି যাউছি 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 ଯାଉଛି ହେଲେ ଭିତରୁ ଯାଉନି ହଁ। ଏବେ ଯଦି 4 ବର୍ଷ ତଳେ ଲକଡାଉନ ହେଲାନି হ্যাঁ ସେ ଟିଙ୍ଗ ଦୁଟା ଆଡେ ପଳଉଛି মু জানছি আও তু না ভাই না মোর বড় বড়া মোর ডর আগা আপন বাবা জানিবনি কি তো তার হবো ভিতর দিবনি ডর আগা না না বাপারা জিন্দি পোষ হ্যাঁ মু হলালা হউছি কে হচ্ছে মো হচ্ছে এইলা আ মজাটা কি করছি ମଝିଆଡା କ୍ରିକେଟ ଖେଳିବାକୁ ଗଲା ହାତ ଭାଙ୍ଗି ପଡିଛି হাত ভাগি আইছি কেড়ে বাড়ি ব্ল্যাক হয়ে চালুলো ନାଇଁ 20 ବର୍ଷ ନାଇଁ ଧରିକି ବଇବି মু কি বুঝি করবি গো মোর বাবা ବୋଡିଆ ତୋର କିଏ ମରିଗଲା ଏ କାନ୍ଦୁଛୁ ଯେ ଦେଖ ପିଲାଟା ବେଣ୍ଡେଜ ପକେଇଛି ବୋଡିଆ ଇମା ବୋଡିଆର ତଲାରି ଉଠୁছিল ମା ଇମା ପାଣ୍ଡି ତଲାରି ପରାଗ ତଲାରି ସାନ ମୁଣ୍ଡି ବଡ ମୁଣ୍ଡା ତଲାରି ହେଲେ ପିଲା কি করলুলো ସବୁ ବୋଡିଆ ପାଣ୍ଡି ଫଳା ସିଙ୍ଗି କାମ ମାଇ ପାଉ କୁଡି ଗାଈ କଣଲେନି आ पिला কি করলুলো বে ନାଇଁ ସବୁ ପାଣ୍ଡି ଫଳା ସିଙ୍ଗି ଜଗ ମନପୁର ପାଣ୍ଡି ଫଳା ସିଙ୍ଗି ଆଉ କୁଡି ଗାଈ କଣଲେନି ଗ ସବୁ ହେଲେ ପିଲା কি করলুলো ପିଲାଟା ବେଣ୍ଡେଜ ପକେଇଛି আ পকাইছি এবার সলকুছি ଖୋଲିଲେ ସଳିକିବ ନା ବାଗା ସଳିକି ଦବ এ নায়ক ভাই না পিলা হাত আছে পিলা হবে না মরাও କାହାକୁ ପଚାରୁଛୁ নায়ক ভাই না হব হব ନାଇକ ବାପାକୁ 70 ବର୍ଷ ହେଲାନି ପିଲା କଥା ଜଣା ନାହିଁ না হব বলছিল এইলা মোর বড় দিলাকু সেত মনে পড়নি সান্ডা বহুত মনে পড়ছি সান্ডা মোর কি করছি ସାନଟା ଏବେ ସ୍କୁଲରେ ଜଏନ ହେଲା আ জয়ন হলা মাস্টার ট্রিপল হইলা କଣ মাস্টার ট্রিপল হইলা ପଡିକା ପିଲା ଶ୍ରୀଫଳ ଧରୁଛି ନା ମାଷ୍ଟର ଶ୍ରୀଫଳ ଧରୁଛି ମାଷ୍ଟରକୁ ଧରେ ଦେ ସ୍କୁଲ ଛାଡି ଘରୁ ପଳେୟ এ পিলা থইলা ପିଲା ଶ୍ରୀଫଳ ଧଇଲା মাস্টার ঘরে কি ছঞ্চাইলো କି ତାର ହାତକୁ ବୋର୍ଡ କହିଛି ମୁଁ ଛଞ୍ଚେଇବି ବୋର୍ଡିଆ ଛଞ୍ଚା ଦଉଛୁ ନା ଛଞ୍ଚଉ ଦିଟା ଉଠିବ ବୋର୍ଡିଆ ମାଇକିନାକୁ ଅଣ୍ଡରା କଦଣ୍ଡରା ମାଇନା କଦଲ ମାଇଏ এ ছঞ্চা দেলু ଗୋଟେ ଦିନ ଦେଲି ଯେ হ্যাঁ ପଣ୍ଡା ମାଷ୍ଟର ସକାଳୁ ପଳେଇ ଆଉଛି মু জানছি ব্রাহ্মণ মাস্টারটা গুটি দিয়ে দেলু এবে সকাউটি ততণ আউ দেন ହଁ ଦେବି ପୂଜା କରିବି গুটা আনতে পারলো ଖାଉନୁ কোনা কাউনু ବୋର୍ଡିଆ ଏଇଟା କନା ଏଇଠୁ ଷ୍ଟଲଟା মু সে কোনাকা বলছি সে আমার হউনি কোনাকা বলছি সে আমার হউনি আও তা দাঁত গাড়ি গাইলো ଭାଇର ଅଛି ଦେଖେ আইরে ଅଛି ହଁ এটা কে দাঁত গাড়ি বাপা কেবে দেখিনি କୋଉଟା ବା এটা ସେଟା ନା ହଁ ସେଟା କ୍ୟାମେରା ବାଲା ରହନର ବାଡିଆଡୁ ମୁତିକିରି ଆଣିଛି মা সব মুতি আজি মু দাঁত গাড়ি বসিবি ରହନ ନାଇଁ କାନୁ ବେଲେ ଜାଣିବି ନା କି ଜାଣି ଡବଲ ନା ଯେ না না মুতি আজি মু দাঁত গাড়ি বসিবি কি ବୋର୍ଡିଆ ପକେଇ ଟିଙ୍ଗି ଟିଙ୍ଗି ପଡିଥିଲା ମୁତଲି ଦାନ୍ତ କାଟା কি দাঁত গাড়ি ମୁତଲି ଦାନ୍ତ କାଟା মুতিলি ହଁ
ଖାରିଆ ଖାରିଆ ଲାଗୁଛି ଖାରିଆ ଖାରିଆ ବୋଇଲେ ହଁ। ନାଇକ ବାପାର ଲୁଣ ଗୁଲିରେ ବତରେଇ ଥିଲି ମା ତାଙ୍କର ଗୁଲି ବଡ ଗ ଆଉ କହିଲେ ମୁଁ ଜାଣିବି ନା ତା ମତେ କହୁଛି ମୁତିକି ଆଣିଛି ହଲ ସାଇଜର ହଲ ହଲ ତୋ ସବୁ ସବୁ ଲୁଣ ମତେ ତୋ ସବୁ ସବୁ ଟୁନା ଭାଇ ନା ଯା ଖା ଖା কি খাইবার হলো কুটুনা খাইবো কি খাইবো এইলো এটা কালে কালে রয়েছে সেটা না হ্যাঁ। সেটা তরকারি তরকারি বাইগণ কুড়ালু বাইগণ না বাইগণ চান্দপুর ঠাকুর পোকড়া বাঙণ মুলে ঘাঁটি ଦେଇଛି খাইদে তোর মা সা টঙ্কা দেই বুড়া ঘাঁটা আজ খাইবি নাই নাই ଭଲ ଯାକ ସବୁ ପନିକି ମୂଳରେ ଆଗା ভলা কথা পানি কে মোড়র ଅଜିତର ବର୍ଷ ପୁରାଣୀ ଭୁଜିକି ଆଣିଥିଲେ ପାଲା ଲୋକ ଦବାକୁ মা মাইপলা মাইপতি পিলা ভাল না বুদ্ধি ভাল নাই আজ আমার দিলে কালে অজিত করথিব ହଁ ଘର ଘର ବୁଲୁଛି নেই আমি জানিনি মোর মাইপ্র গুণ এইলা এটা পানিয়া পানিয়া রয়েছে কোড়া বা এটা সেটা না হ্যাঁ। এটা ডালি ডালি হ্যাঁ জয় কুড়ালু এ পুষেইଥିଲା যে পুরা মাকে বুলালো বড়িয়া পুষেব ଯାଇଥିଲା ডালি କରିକି আনছি পুষাব সব ছোলে বলতে মু জানি ମୋ ଦେଢ ଶାଶୁ ନା ସୁଲି ଯେ ନା ଧନି ও না ধন্য তুন্ডা কই দউছি আ কউতরা ধরছি কি କହୁଛି ନା ଧରଛି କି মাইপলা মাইপতি কইতে হবো কি এইলা এ ডালরে যে ধীরে সবটা গফুর আউছি কোড়া এটা এটা না হ্যাঁ। এটা ଶାଗ ଭଜା শাক ভাজা হ্যাঁ। তো কা বাঁধলো ତା ପାଇଁ ଆଣିଛି তোর গুড়া ভাঙ্গি দিবি তোর মা শাক ভাজা আনছু শাক ভাজা হলদুরা মশলা পকাইনু କଣ হলদুরা মশলা গুঁড়ো ଶାଗ ଭଜାରେ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ହଁ। ତୋ ବାପା କାଳେ ଖାଇଛୁ ଖାଇছিল ନା ବୋଡରିକିଆ ବଛି ଶାଗ ଭଜାରେ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଖାଇଛି ସେଠି ଯା ଯା ହଁ। ଆମର ଏଠି ମାଇକିନା ଅଣ୍ଡରା ଧୁଳିଆପଡା ଗାଁରେ ସମସ୍ତେ ଅନେଇ ଯଦି ପଚାରେ ହଁ ଜଣେ ଜଣେ ତୋର ପାଟିରେ ପରିସ୍ରା କଲେ ପଳାଇବୁ কি তত্ত্ব করতুল ପଚାରେ কা পতারি কল হ্যাঁ? কা পতারি কল ଏଠି ସେ ସୁବ୍ରତ ଅଛି ପଚାରେ ଏଠି କାନୁ ଅଛି ପଚାରେ ନାୟକ ବାପା ଅଛି ଅଜିତ ଅଛି ଟୁନା ଅଛି ବୋଡରିକିଆ ଅଣ୍ଡରା ଲୋକ ଛାଡି ଦଉଛୁ ଗ ମାଇକିନା ଲୋକ ମାଡି ହୋଇ ପଡୁଛି তুই না ভাই না পতারি গিলা ପଚାରେ ଏଠି ଆମର ଶଙ୍କର ଆଉ ନା ବୃନ୍ଦାବନ ସନ୍ତୋଷ না তুই না ভাই না পতারি ভাই না নমস্কার ভালো আছো তো শাক ভাজা হলদুরা মশলা পড়ছে না ভাই না হ্যাঁ পড়ছে না ভাই না শাক ভাজা হলদুরা মশলা পড়ছে না না পড়ছে না ନାଇଁ ନାଇଁ ତାଙ୍କେ ମୋର ଲୋକ ଚିହ୍ନା ଲୋକ କହିବିନି ଏଡ ପଚାରେ ତାଙ୍କ ଲୋକ କି ତମେ ମୋ ଲୋକ ନାହିଁ ମୋ ଲୋକ ନାହିଁ ଏ ତଫାନ ଭାଇ କି ପଚାରେ ଯାର ମାଇପ ଅଛି ସିଏ କହିବ ଅଣ୍ଡରା ଭଳିଆ ବୁନ୍ଦା ଭାଇ ନା ସପନ ଭାଇ হ্যাঁ ସପନ ଭାଇ ইয়াড় না ভাই না ଶାଗ ହଳଦୀ ମସଲା ପଡୁଛି ନା ମା ତାଙ୍କେ ମାଇପ ବେଲେ ଡର ହେଇଥିବ ଇଆଡେ ପଚାରେ ନହେଲେ ସେ ସନ୍ତୋଷକୁ ପଚାରେ ସନ୍ତୋଷ ଭାଇ ନା କହିବେ ମୋର ଘରେ କେ ଶୁଣିବେନି ସନ୍ତୋଷ ଭାଇ ନା ନମସ୍କାର ଭାଇ ବାପି ନା କୁଆଡେ ଗଲା ବାପି ଶୋଇ ପଳାଇ କୁଆଡେ ଶାଗ ହଳଦୀ ଏ ମସଲା ପଡୁଛି ବଢିଆ ଏ ବାପି କି ପଚାର ବାପା ଅଣ୍ଡରା ସିଙ୍ଗି ଭଳିଆ ସେ ଭିତରେ ପଇଯାଉଥିଲେ ମାସିଆ ମାଇକିନାର ମୋ ଚାହିଁବନି ଆଉ ଏ ইয়াড় আলো সন্তোষ ভাই না পড়ছে না ভাই না পড়ছে না ଶାଗ ହଳଦୀ ମସଲା ପଡୁଛି ନା ନାଇଁ ତାଙ୍କ ମାଇପ ଡୋରା ଯାକ ଏଠି ଯା ବାପି କି ପଚାରେ ସେ ଭିତରେ ପଇଯାଇଛି ଯାଇକି ବାପି ଭାଇ ସେ ଲୋଟି ପଡୁଛି କାହା କହିବିଲା ନହେଲେ ବାପି ସେ ହିରିତିକି ଅଛି ହିରିତିକି ନା କିଏ ଯା ପଚାରେ হ্যাঁ ରୀତିକି ତାଙ୍କର ମାଇପ ନାହିଁ କହିବିନି কে কইবিনি আও ନହେଲେ না কে কইবিল বাবলা ভাই না নমস্কার ভাই না সাগর হলদে মশলা পড়ছে না ভাই না ନାଇଁ ନାଇଁ କହିବିନି ବାବୁଲୁ ବାବୁକୁ ପଚାର কাই ঠিক কইব ভাই না কইব ভাই না ପ୍ରଶାନ୍ତ ଭାଇ ହଁ ପ୍ରଶାନ୍ତକୁ ପଚାର ପଦମପୁର ମାଇପ ତ ପକେଇ ଘାଣ୍ଟି ଦେଇଥିବ ଆଉ ভাই না সাগর হলদে মশলা পড়ছে না হও পড়ছে না ভাই না পড়ছে ভাই না হেডি আকে কে যে হেলা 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 পড়ছে ভাই না লুলু ইমা লুলু গুলু গুলু দুল ভাই না পড়ছে না দুল ভাই না পড়ছে না হেলা পড়ছে ये मा ये पाका लुलु लुलु हिती वाला मा ये मा पड़ती सागोदर हल्दू पड़ती हो हां सागोदर हल्दू गुंड पड़ती ई लुलु पाका अंडरा जमा कि नाउ छाड़ पत्र कर लागुची मोर घोइता बोड रिया दिदी लुलु बोड रिया सिन जगह निया जा दिया আকি পড়ছিল सेडा मुगो जाय তোমার पड़ती ঘর যাই পড় যাଉଛି मोर रई मसाणी আ ধোয়া ধোয়া রইছি सेडा दई आजी কে গাউছু ঘুটনারে তো আন্টু দই কনাই রামালম তো গাই যদি থা খাউছি তুই কনাই রামালম ঘুটুনারে তু আনছু দহি কনেইর মাল মু খাই বসুছি জগুথা গাই কনেইর মাল বেশি হলালো না की তোর হলালো দেখি দেখি লোক কেতে সই পড়লে হ্যাঁ। আকে তোর বসন্তি ঠেঙ্গা তো क्या करी
क्या को तू गाय गुटे खाइबी ये मामू अबे गाई जोगिबी हाँ। मोर बापा काले केबे गाई जोगिनी रक्त ख्यार पुआ मते गाई जोगे मो बापा को जाऊ छेरी एडी मते डाकिबो बोरिया को मुंडा हंडिया फटै दी खुना नगै दी जीबो चल जीबो नड़ नड़ की मो साथ आइबो बोरिया को खुना नगै दी न गाइबो चल जीबो पूरा एमा बोरिया अंडरा सिंगी बलिया होची हां मैं बोरिया लंगड़ा है जो देखी बोरिया माकड़ बलिया होची गो ए तोर ठेंगा ने ये मत डरे मु डरी विचार हो जाऊ जा जा पळा जा बाप पळुची केले दशा भाई बडरो तुगिलो जा मुडरे पनाई तोर बापार तू गले मो शत्रु को बुझबिलो पिला ने तर हदाउ दिबे गाई छ मारबो हां मो बापार घरे मंदा मार दउ दिबरालो पळेबी जा भुकरे मुड़ई दिबी मुड़ी बनी मते झुरीबू मते छोड़ीबिनी जाउची जा जाउची जा बोरिया रे सुक्की जीव मोर सुक्की बनी लो मोर सुक्की बनी बाय टाटा केम्पा बोरिया रे टाटा देखलाउ दी जा मुडरे पनाई तो तर मा कोन बिलो ये मामू पळेले मो मा को आनमु कितर मा क्या बोलो ए बोरिया सासो बपरा सासू एला तू थिला हमरा तू बोले की सासू आ कह दिला मागुला गोड़ बोरिया रे मुंडो मानिया पड़ियो मु पळेले सासो हबनी तू थिला दादा मो सासु को आने आ मो सासु को तो सासू मोर माडा बरालो ए बड़ घर गाई बड़ चुरुणी कनेईर बाप मते भूलेई भूले काढिला पानी कनेईर बाप बड़ घर गाई बड़ा चुकुणी कनेईर बाप मोर बुलाई बुलाई काढिला पाणी कनेईर बाप छे पूरो मा किलो मत मारचू ना हे पथरा बोली बाड़े दिली पथरे बाड़ दिलु कि दुष्टाउनी की मते दुसुनी अंडा खानु अंडा पर मा दौनी दीदी कहलु कोन मामला है ना देश अंडा गुरु कुड़े नगा तीनटा अंडा को 60 नगा मला आनी दई माइप खाइ दादा कोटा तोर खाइ सारिले कनेईर माल तो हली हली एबे जाना चाली कनेईर माल मोर पिला को हेइछि 6 मास कनेईर बाप तुमे दिन छाड़ी दिने घर को आस कनेईर बाप मोर पिला को होइछि 6 मास कनेईर माल ओ घर को आतले करबी किस कनेईर माल ए तोर मार गुड़ीछि सब आज काढी बिथा घुड़ेचु भांगली नडिया काढिली कता कनेईर बाप आरो मा करिथिला तेली होइता कोण लामा खेला गुड़ाला मोरमा तेली होता कोनी हाँ। हमें सविंद्र मेला गलु हाँ। मेला को रातर करो मोरमा तेलु तला मागी आइथिला तोर मा तो कहबी की हो जा। आली बाता सिकिली पिका कनेईर माल आली बाता सिकिली पिका कनेईर माल तोर मा करिथिला तुबा गइता जोड़िथिला ये माइमा बोरिया रे कुतिल लाट देखलो बम के कुतिली बोरिया उतरासी बोलिया रहिछि मोर मा को आउथरे कहूची तोर मार मा बोरिया करुणा हिला प्रा गो बड़ मा पेली हे गिराउची थोड़ी पिला बोरिया दुबली पिला इला गुडो जुली जुली आउची थोड़ी पिला एई तोर मार घुड़ैछि सब काढ बिया आ घोड़ा घोड़ा काट दे कहबी काट दे पहिले एठु पळेबु काट लो मो बाड़ रे होइछि कळ आखो कनेईर बाप आरो मा जाइथिला काशी पाखु केला काशीनाथ बटरे देखिली बिलाई बुड़ा कनेईर माल बटरे देखिली बिलाई बुड़ा कनेईर माल तोर मा को नेथला नाय को बुड़ा के का पड़ेला तोर मा को के बापाड़ा हबो कि नेल कहूछु बापाड़ा हबो। आ तोर माओ के नहीं थिला केने हला पहिले एठु पळेबु कोन केने थिला कहबी की कोनु याडा से को एई मो बाड़ी रे होइछि सजना चुई कनेईर बाप आरो मा को नेला शंकर भाई केला एडी बटरे देखिली कालिया कोना कनेईर माल बटरे देखिली कालिया कोना कनेईर माल तोर मा को नेथला बिपर भाईना के बिपर भाईना ए आ तोर मा को केने हला मो चाळ रे बसिछि टामरा काऊ कनेईर बाप आरो मा को नेला अजित साहू केला ना डबल सुभद्रा योजना मिली होती तेजी ऊपर चांदुआ कोना कनेईर माल तेजी ऊपर चांदुआ कोना कनेईर माल तोर मा को नेथला लोक भाईना के लोक भाईना आ तोर मा को केने हला कहबी कोला पहिले एठु पळेबी कोला केने थिला केना से मो बाड़ी रे होइछि सजना चुई कनेईर बाप मोर बाड़ी रे होइछि सजना चुई कनेईर बाप आरो मा को रखिला रहन भाई केला एडी आंब गछरे माय लगाई
आंब गछरे माय लगाई कनेर माल तोर माकु नेथिला टुना भाई क्या टुना भाई मा से पड़ा सुन पळाइ छने आ तोर माँ को के नेथिला ला म गाँ को आइछि पतर कपी कनेर बाप आरो माँ को रखिला तेली बापी चली अपिला ए तेली बापी चांदपुर रे खारिया खोड़ा कनेर माल चांदपुर रे खारिया खोड़ा कनेर माल तोर माकु नेथिला सीमांचल बुढ़ा ए ताळ घर भांगी करबी छात कनेर बाप आरो माँ को रखिछि तेली सुरबत येला ए सुब्रत बाटरे देखिली बिले बुढ़ा कनेर माल बाटरे देखिली बिले बुढ़ा कनेर माल तोर माकु नेथिला बाबू बुढ़ा के बाबू बुढ़ा मा बाबू बापा माइपो बेले सरदा पराग मन मन घेनुछि ए आ तोर माँ को के नेथिला ला ए धुलिया पड़ारे लागिछि बाला कनेर बाप आरो माँ को रखिछि साउंड वाला येला आंब गछरे माय लगाई कनेर माल आंब गछरे माय लगाई कनेर माल तोर माकु नेथिला संतोष भाई के संतोष भाई ए मास्टर ए बोडरियाव के नौ थला मते के दौ नथला एडी आम अधितर पाला लगे हाथ